एक बाम्हन रहिस हे। अभी वर्तमान म कृषि मंत्री जी हे रविंद्र चौबे, पूर्व महापौर रहिस प्रमोद दुबे, संसदीय सचिव हे विकास उपाध्याय, शैलेश नितिन त्रिवेदी। पुराना से लेके अभी तक के मैं गिनाहा तो अइसन हजारों अउ लाखों बाम्हन हे, जेन कांग्रेस पार्टी के लिए काम करथे। छत्तीसगढ़ म का भूपेश सरकार म कृषि मंत्री रहि के छत्तीसगढ़िया मन के बात करथे, अइसनो बाम्हन मन के विरोध करथव। रविंद्र चौबे ह एक खास अवगुण हे रविंद्र चौबे में। अच्छा। कि जतका भी ओबीसी के शिक्षक रहिसे या नौकरी में रहिने, तो ओला बहुत दूर दूर भेजे हे। अउ लोधी मन से नफरत करथे वो। अच्छा। अउ लोधी मन ऊपर राज करथे। तो ये पाय के अभी हम मुसवाडीह में एक सम्मेलन करेन, मुसवाडीह के मरघट में, अउ कबीर सम्मेलन करेन, अउ कबीर के तरफ से जतका कबीर पंथी हे, तो हम लोग एकजुट करके ओकर खिलाफ प्रत्याशी हम चयन करे हन सतनामी समाज से। अच्छा। अउ वो ह ओला हरवाही। अउ ओइसने ये में आशीष छाबड़ा बेमेतरा में, जउन ह मोला ये किहिस कि मोला मंत्रिमंडल में लेवा दे, तो मैं केहेंव कि चंडीगढ़ में हमर लेबर मन जाथे, तो उहाँ पंच बना दे। बहुत बढ़िया। मैं आप ला एक बात बतावत हूँ, आप मन बाबा साहब ला मानत हो, भीमराव अम्बेडकर ला, संविधान ला पूजथव ना, बाम्हन मन घलो वोट देथे, उखर लोकतांत्रिक अधिकार हे, जेला अंग्रेजी में कॉन्स्टिट्यूशनल राइट्स कहिथन। उमन खुद वोट देथे, खूब मेहनत करथे। अउ जतका मैं कांग्रेस पार्टी म बाम्हन मन के नाम बताए हंव, उमन ह पार्टी म कुंडली देखे काम नइ करय, मंत्र नइ पढ़य, श्लोक नइ पढ़य, काम करथे त पार्टी म बने हवय। तो जेन मेहनत करथे बाम्हन, जेन ईमानदारी से रहिथे, ओहू मन ला आप बाहर के मानथव, विदेशी मानथव? हाँ, काबर कि ब्राह्मण चाहे कहीं कोई हो, हाँ, चाहे सरयू परिवार ब्राह्मण हो, चाहे वो कान्यकुब्ज ब्राह्मण हो या ब्राह्मण राजस्थान के हो या नंबूदरीपाद ब्राह्मण केरल के हो, सब ब्राह्मण के एक ही